आप सबके नमस्ते बा। और कल भोजपुरी में गिरे वाला बा एटम बम, यानी दू गो, एगो नहीं दूगो, एगो गिरे वाला बा पावर स्टार पवन सिंह के फुल एनर्जी फुल एटीट्यूड के साथ घाव दे देबे। और दूसर का बम गिरे वाला बा कमरिया ए राजा, कमरिया ए राजा। तो आप लोग दोनों टीजर के देख ले लो जा, अगर नहीं खींचे देख ले तो जाके कमरिया ए राजा वेब म्यूजिक पर देख सकत नहीं जा, और घाव दे देबे ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर जाके देख सकत नहीं जा। बाकी दोनों टीजर के रिव्यू आप पूरा वीडियो में बना रही जा और आपके हम सब कुछ बताइम। और काल कमरिया ए राजा 7 बजे सुबह वेब म्यूजिक पर और घाव दे देबे आपके ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर 10 बजे सुने के मिली। चलिए थोड़ा सा टीजर के बारे में हमनी के बात कर लिया। कमरिया ए राजा यानी चुलबुली अंदाज फुल रोमांस के साथ में खेसारी लाल यादव के आपके देखे के मिली। और वो जा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर आपके घाव दे देबे फुल एटीट्यूड फुल एनर्जी के साथ में आपके पावर स्टार पवन सिंह के देखे के मिली। और दोनों वीडियो लाजवाब बा। टीजर देख के तो ऐसा लगा था कि दोनों अपना आप में बवाल बा। आपके कौन सा टीजर ज्यादा पसंद आइल बा और कौन सा गाना के आप इंतजार करतनी, आप हमके कमेंट बॉक्स में जरूर बताइए।